ये इतने रीति रिवाज मेरे पै कोन पुगाए जां। अर मैं तो इस घूंघट तै भी तंग हो ली बस, बतेरा। एक दिन हो गया, बहुत कठपुतली बना राखी हूँ। बेटी, गाल में कोन रोला करे करे, घर नै चाल। मैं कोई रोला ना कर रही, बस मैं बता रही हूँ, मन्ने इब कित्ते नहीं लेके जाओगे। रही देवी देवता की, तो मैं घर के मंदिर में धोक मार लूंगी, बस इतना ही कर सकूं। म्हारी छोरी गई है उड़ै, थारे देही धाम धोखे होंगे। मन्ने ना बेरा उसने उड़ै के करया अर के नहीं, ना मैं उसके पाछे पाछे हांडण लाग रही उड़ै। वो तेरा भाई ओड़ बड़ा नाट ना ब्याह जावै था, जब ना देखी तेरे बाप ने। के बात? बदला में मेरी छोरी दे दी। पाछे छोरी हांडै थी। ओए, लोग हुतरा लिमिट में। हाँ, लिमिट में हूँ मैं अपनी में। ले, यो के मतलब होया भाई? अच्छी वाला ही है तो। ओन गाल बेइज्जती करके गई सारे कोन। कोई बात नहीं, मन्ने भी रोशनी कह दिया कर, मैं देख तू इसी बनाऊं उसके गेल। ना, ना, समझदार सूं तो के इसकी गुलामी करूंगी मैं? बदला में छोरी दे राखी सै। देख मेरे भाई, तेरा है बाहर भीतर का काम, सारे किते का आ जाओ है गाड़ी लेके। भाई देखिए, जो ओन गाल म्हारी बेइज्जती हुई है ना, नई बहू ने करी है, ये बात बाहर मत बताइए भाई, हैं? हाथ जोड़ूं तेरे आगे। अरे, कई बात की चिंता नहीं। वो न्यू कहा करे ना, मुंडा किसे का आ जा, किसे का जाम जा, है मेरा बीरिया मारा है। चल, कोई नहीं, समझा दियो, समझ जाएगी। पीसे क्या हो गए तेरे? मेरे कर दिए 4400 रुपये। 4400 तो ज्यादा, मेरा ये 400 तो घटा ऊपर ऊपर के। अरे, किसी बात करा बाबा, पहले बात तो ली, तेरे बाप ते पूछ ली पहले। यार, बाबू तो मेरा यार इसा है, सादा माणस, उसने के बेरा, हैं? इसी तो एसी भी ना चला रहा था, पसीने मरते गए हैं। 4000 कर दूंगा, मेरा बेरा देख, म्हारा बेरा ना के कम। चल, चार कर दिया यार। चार कर दिया, ठीक सै बाबा। है मेरा भाई। ओके। के मतलब वो है यो? बिना काम का आ जाने दे तो। आराम से बैठ के बात कर लियो। किस तै बात कर लियो? हैं? लड़ाई करने वाले तो चलत रहे करे उसने। हैं? घर में बड़ते और उसने बिना काम का ठा जड़ी कर पट मेली, यो के मतलब होया? कोई बात कोनी, उसने जो बोल दिया ना, बोलण दो, इब थम तो ना बोलो। देई देवते पितर, सब बाट देखा माई मसाणी। हैं? अक इनका किमे वाणा और हमने और देवते के थाली दे के खीर जिमण थोड़ी आया करे। वासना के भूखे होंदे होंगे। तो दो दिन पाछे मारे यो धोक, जब माथा ठीक हो जाए इसका। हाँ, सब किमे झूठा हो जाएगा, नालिया मलिया हो जाएगा जी, धोक मारे पाछे। न्यू तो बारू हंस जावा है ना, देई धाम पे। तो ये मैं तो के बताऊं माँ? ना तू तो के बताओ, बताऊं तो की मैं? तेरे बाबू ने आ जाने दे, उससे बात करूंगी। घर में लड़ाई है जाकर माँ, रहने दे। मन्ने को लड़ाई करनी नहीं बेबे। के हो गया? क्यों जोर जोर तै बोलण लाग रही है? मैं तो को जोर जोर तै बोलदी नहीं छना। हाँ, मन्ने सुणन लाग रही उड़े गाल ताई। मन्ने न्यू बता, बदला में छोरी देई होगी, छोरा ब्याह के ले आया होता। हाँ, फिर के हो गया? हाँ? ओड़े जाके म्हारी छोरी ने भी किमे उनके सूण शास्त्र, उनके जो रीति रिवाज है, वो बरते होंगे। हाँ, फिर बात तो बताओगे किमे? अब वो उतर दे गाड़ी में तर बोली, ना तो मैं काढूं ओला अर ना थारे देई देवते धोकूं। यो के मतलब होया? कोई ना स्याणी, समझा दे यार, बालक सै। बालक कोनी स्याणा, तन्ने नाश करया बांध के पगड़, अर बोले बदला में कर लिया रिश्ता। मैं नाटी थी, इस छोरे के रिश्ते आवे थे। क्या के रिश्ते आवे थे? यो बूढ़ा होना हो रहा सै, जा एक साल और ना ब्याह जा, तो इसका वो भैया ने भी को ध्यान ना। हाँ, उन आला के गेल मोल की भी कोनी आवा। उन आला के गेल गेल हांडे थे, रुपया नारियल दिए। अरे तो मजबूरी में ब्याह करया सै, तू समझदी क्यों कोनी? तू हल्ली में तो काम क्यों कोनी लेंदी? ब्याह हो जा, लेट हो जा। किम बात है? अड्डा सड्डा करके तुमने नाफी करया। बेटी किसा ब्याह हो जा, मन्ने बेरा सै ने, रिश्ता होए कोन था, जिदी और रिश्ता करया है। के कमी है इसमें, छोरा में? अरे कमी सै, सरकारी मांगे सै, लाग रहा सै तेरा सरकारी। सरकारी, सब सरकारी मिले हैं। हाँ, तो आजकल कोनी मानते। आजकल सरकारी जो मास्टर लाग रहे हैं ना, सरकारी नौकरी लाग रहे आदमी, उनके भी बालक प्राइवेट स्कूल में पढ़े हैं। क्यों? उनका अड़प का धन आवा सरकार का। हाँ, तो या देखे, वो न्यू सोचे, सरकारी से तनख्वाह होगी, बेटी मौज मारेगी, प्राइवेट से प्राइवेट धंधा बेरा कोनी, खेती करे, खेतिया कोनी बेरा, राम ओले गेर दे, आफत हो जा, वो भूखी मरेगी छोरी जी, कोई ब्याह कोन करता प्राइवेट का। दुनिया का जान गेड़ा रहा है, सब किमे अड़प का भाव है, एक जमाई री कमाई सरकारी चाहिए। तो इब के करा, तो यो मजबूरी का काम हो गया ना, कोई करके राजी कोनी हमेशा में ब्याह। ठीक सै स्याणा, मन्ने ये चलत तेरा अच्छे ना लागे, मैं धर दूंगी धार पे, फिर न्यू कह देगा, तन्ने स्याणी या के करी। तू बावली सै के, काम ने बिगाड़ेगी? मुश्किल ते तो छोरा ब्याह गया सै, तू कर दिए सत्यानाश। हाँ, तो उसने न्यू समझा दे, न्यू कह तेरी सासू का स्वभाव बहुत खराब सै। अरे तो बोड़िया तो तू ए समझाओगी, मैं उसको बोल दा अच्छा लगूंगा, मैं तो छोरे ने समझा सकूं हूँ। मैं तो फिर और ढाल समझाऊंगी। और ढाल कोनी, सड़ा के खा ले, घर बसाणा सै, उजाड़ना कोनी। लोग तमाशे देखेंगे, अक ब्याह था, बहू राखी कोनी गई, आप ही ने कहेंगे। ब्याह था किमे नाम साम ना ब्याह, वो जांडी जोड़ हो रहा उनका छोरा, बदला में ब्याह सै। अब मैं ना रख्या करे, मैं रावण की भी कोन रही, या मैं तो मारा सै माणस ने। मैं कन्ने, मैं कड़ा करूं सूं, मैं कर ले रे, मैं न्यू समझा दूं, मैं न्यू समझा दूंगी। तू न्यू को कहना, हाँ स्याणा, मैं आराम तै समझाऊंगी। हाथ जोड़ ली उसका आगे। जोड़ दे, छोटा बाप की हो जाए। क्यों, जज की औलाद सै? जज की औलाद, ये तो रोला सै। जावे कोनी, कोई सै। मेरे गेले माथा ना मारे, अर मेरे गेले जब फालतू चांच बढ़ाऊंगी तो मैं लेऊंगी वो रैपटे। रैपटे लेण की रहण दे, आराम तै समझा दिए ना, फिर मैं भी रैपटे लूंगा। मन्ने कोनी लुगाई बिना काम की। हाँ, सुणन लाग रहा हूँ चौधरी साहब, थारी ए सुणन लाग रहा हूँ। कोई बात नहीं, समझा देंगे। बालक बुद्धि सै, हो जाया करे है। आप बड्डे स्याणे हो, समझदार सो। ठीक है, समझा दूंगा, कोई बात कोनी। ठीक है। इब के आफत आगी? तन्ने के बेरा कोनी? अक मन्ने कोनी बेरा आफत का? फिर भी किम बात सुणी सै, बता तो सरी। सुणी के, वे चरतर करे सै, तन्ने बेरा कोनी ये टिंगरी का? तन्ने के बेरा कोनी, या जिस चाल पर चाल रही है। न्यू तो बता दे, के हो गया? अरे होणा के था, आगले के पां धर दे, न्यू बोली, ना तो थारा ओला काढूं और ना थारे देवी धाम धोकूं। ओहो, ये छोरी का दिमाग में के पागलपणा जाम रहा है? तोता की ढाल समझाई, फिर या छोरी है ना, असली निकम्मी लिकड़ी अपनी बुआ की ढाल। इस बेशरम नै शर्म नहीं आमती माड़ी सी भी। और मैं न्यू कहूँ थी, जो इस छोरी नै पसंद सै ना, उसा का गैल धका दे। भेज के ना इसका मुंह नहीं दिखाए, गाम की सीम नै भी के देख लेवै या। जम्मा सुथरे बोल बोले स्याणी, तन्ने न्यू भी बेरा है, वो छोरा अपनी जात बिरादरी का कोनी था, अर गाम में के कदर रह जाए, लोग मेरे तै बूझ जाए, के जवाब दूं उनने, अक छोरी तै धक्का दिया है मन्ने। अरे वा तो बालक थी, हम तो समझदार सां। तू क्या सोचे है, ईब के म्हारी इज्जत राख देवेगी? मेरे ना जचती अक या म्हारी राखेगी, या उड़े तै भी पां ठा के रहवेगी। अर फिर या पगड़ी है ना, न्यू सोच लिए, उल्टी पैरां में पड़ेगी। या तो पैरां में पड़ रही है। एक बात बताऊं स्याणी, बुढ़ड़े न्यू कहा करदे अक बालक बुद्धि में जो बालक गलत काम करे है ना, उसने माँ बाप संभारया करे है। और आपां सां माँ बाप, बालक ने गलत चलता देख कोनी सकां। इस बात ने तू भी समझे है। और पाछे तू न्यू कह दे, अक या छोरी किमे करे थी, वो करे थी, तो भी डूबी गया जमा ए। ना, मैं साझेदारी ल्यूं कोनी। इसी बेटी का तो है ना, होमती ए घेटी में गूठा दिया जा ना, वो घणा बढ़िया है। और बाद में म्हारी इज्जत का उसने के झंडा जमा दिया है? सुन मेरी बात, घणी लपर जबान ना लावे। बेटी की माँ ए होया करे और बेटे ने बाप संभाला करे। कमी तो तेरी है, फिर मैं कहना कोनी चाहता क्यों घर में कलेश करवाया। तो रखे ध्यान बेटी का, जब तो या, हाँ बेटी जा उसके गैल, फलानी गैल मशीन सीख आ, न्यू कर आ, कौन, क्यों, के बात, तेरा हक कोनी बनता? अक 2-2 घंटे तू के करे बेटी? अरे मैं तो मर्द माणस सूं, खेत में बाहर भीतर आना जाना पड़े, तो तो घरां गड्डे थी। साची कही है। साची के गलत कही है? हाँ, हाँ, माँ काम सिखा दे, मरगी ना काम सिखावे। जब न्यू कहे तो माँ आगी, तेरी माँ रांड ने के सूर दिया था? अरे मशीन सिखाना की मन्ने गलत कही थी? तो सीखी मशीन है। हैं? ये तो और एक में सीखी। सीखी है तो, म्हारी तो कति सही नाक कटवा। अरे माँ ध्यान तन्ने न्यू कहा था, छोरी गैल डिग लिया कर ना, मन्ने तो घरां काम सै, मेरा काम कौन करेगा? मेरी बात सुन। हाँ, सुन ली। गुज्जर के झगड़े ना तो छोड़ दे। हाँ। और उस छोरी ना है ना, के तो प्यार तै समझा दे, और ना तो बेशक तो न्यू कह दो, चाहे मारो और चाहे छोड़ो, हम इसके भाती नहीं। रहण दे, घणी छूट दड़े से देंगे। न्यू कोनी कही जाए। तेरा नाक के चढ़ रही है, रहण दे, तो पाछे होलू लिए गेरेगी। अक मेरी बेटी थी, मन्ने बेरा है, करलिया भी इतना जल्दी रंग ना बदला, तो बदल जाएगी। अच्छा गैल अच्छी सूं। जब मेरी बेटी मेरा नाक कटवावेगी, तो मैं के जानू उसने, मैं ना समझूं। काल मरती चाहे आज मर जाओ। टेम आण दे, उनको अगर तेल देख, तेल की धार देख, सारे टेम आओगे। इसी हमने तो तेल की धार शुरू में देख ली थी, और मैं नाटू थी तो ना, या काला मुंह करवावेगी, और तू देख लिए नहीं करवावे तो या जाएगी उड़े तै। तन्ने आज मेरी भुंडी बात लागे है ना? अरे, मन्ने तो 100 बारी बक लिए। मन्ने तो सारी उम्र तो अच्छी लागी, तेरा आले तो गुण सही कोनी, उसमें जा कर ले किमे काम धंधा, मन्ने बेरा है। माँ और बेटी ठीक सै तो। इतनी बड़ी बात होगी। कोई बात नहीं भाभी, थम टेंशन ना लो, मैं करूंगी बात। बना दी के रोटी? रोटी तो बना रखी है स्याणा, लेकिन तुम मन्ने एक बात बताओ। के बात है? म्हारी भी गाम में किमे ना किमे इज्जत होगी। तो फिर मन्ने के कह दिया? थमने तो किमे कोनी कहा, लेकिन थारी बेबे, उड़ै जाके सिर पै तै लत्ता तार दिया गाल में ही। के इज्जत रही होगी मेरे बाबू की? तो यार बालक सै वा, इब उसने इतना ज्ञान थोड़ी है। बालक सै, स्याणी हो रही है, सारी बातां नै समझे है, लेकिन थारे समझ में ना आ रही। तमने ये बात पहले ही पता था ना कि थारी बेबे इसी है, तो म्हारे तै क्यों छुपाया तमने? किसी है, फालतू बात नहीं, मानूं ही बाबा, बालक बुद्धि उसमें। तो बालक बुद्धि में इतना भी कोन सोचेगी कि घर आले की इज्जत किस चीज में है, किस चीज में नहीं। न्यू तो काल नै मैं भी गाल में चली जाऊं न्यू, बिना लत्ते के बर्दाश्त कर लोगे तम? माँ बाबू सब तै पहले मेरे में कमी काढ़ के ना अर मन्नै मेरे घर छोड़ के आवेंगे। मैं तेरे तै एक बात बूझना चाहूँ, जरूरी थोड़ी है ओल्हा में इज्जत हो सारी? लुगाई इतना ओल्हा काढ़ी रहो है अर उल्टे काम करी जा तो वा इज्जत होगी फिर? थारा दिमाग तो उल्टा चाल रहा है। या बात मेरे भी समझ में आवे है कि जिसने रहना हो ना, चाहे उसे कितना ही आजाद कर लो, वो अपना घर बसा कर रहवे। और जिसने नहीं रहना होता, चाहे कितने ही कैद में रख लो, लेकिन अपना घर कोनी बसा सकती। इतनी समझदारी मेरे अंदर भी है। मेरे माँ बाबू ने लेकिन मेरे ते इसे संस्कार दे रखे हैं, जिस घर में जाकर तम अपने बड्डों की इज्जत कोनी रख सकते, तो फिर थारा कोई फायदा कोनी उस घर में बहू कहलाण का। अरे कोई बात ना स्याणी, समझा देंगे उसने। तो मैं भी थारे ते यही बात कह रही हूँ, ना कि मैंने थारे ते यह बात कही कि तम जाकर मारो पीटो। हर एक चीज गुस्से में हल कोनी होती। अरे ओ पागल है, इतना बड्डा बवंडर ए कोनी अक उसने उड़ै जाके समझाओ और उसको चोट मारो और किमें। एक बार मैं तो कहूंगा, इब्बे फोन के ऊपर खींच देगी उसने। ठीक सै तो, हाँ, रोटी बना रखी है मन्ने, खा लो, आ जाओ। सुन, इतनी छोटी छोटी बातां दिल पे नहीं लिया करें। ना लेऊं मैं दिल पे, इब आ जाओगे? चाल अगन हो ले। अगन हो ले। कुछ ना यार, बस ठीक है, तो वही बात है, जीवन काटना है और तो के बाकी रह गया। न्यू कहा करे माँ बाप। अच्छा, एक मिनट रुक, करूँ मैं तेरे धोरै फोन। के हरकत थी या? हरकत के यार, बहू है तू मेरी। इतना हक तो ना दिया मन्नै तेरे ती कि तू मेरा हाथ लगाइए, मन्नै कही तेरे ते या बात? तन्नै इतना कही, तेरे माँ बाप ने, इस समाज ने, फेरे हो रहे हैं अपने यार। फिर फेरे हो रहे हैं तै? वे सिर्फ समाज की नजरां में, माँ बाप की नजरां में, मेरी नजरां में नहीं। और मेरी बात सुन, मेरा धणी भी तो सिर्फ इस दुनिया की नजरां में है, मेरी नजरां में नहीं। मैं तन्नै एक्सेप्ट नहीं करती, या बता दूं तेरे ते। तू छोड़ इन बातां ने, तन्नै लड़ाई का बहाना चाहिए यार। मैं लड़न के मूड में कोनी, तू मन्नै न्यू बता दे किसका फोन था? तन्नै क्या मतलब है? क्यों? मेरी जिंदगी, मेरा फोन, मैं किस तै बात करूं, कितनी देर बात करूं, के बात करूं, तन्नै मतलब नहीं होना चाहिए। तू मेरी ओड़ तै कित्ते जा, कित्ते रह, किससे तै बात कर, मैं भी मतलब ना रखूं। दही घर बसाण के लक्षण कोन्या। किसने बसाणा है? किसने बसाणा है? मन्नै ना बसाणा। तो? बिल्कुल भी नहीं। मन्नै तो बेशक ये बात पकड़ के घर तै ता दे, मैं तो मौका देखूं कद तू बाहर काढ़ै घर तै अर कद मैं आजाद हो जाऊं। देख, तेरे मन में कोई बात चल रही है ना, तो तू मन्नै बता दे, आपां बैठ के सॉल्यूशन कर लेंगे यार। तू ना मेरी तेरे तो सॉल्यूशन पाओगा कि मेरी बातां का? ना तेरे तै मेरा कोई रिश्ता, ना मैं तेरे तै कोई जान पहचान काढ़ना चाहती, ना मैं कोई रिश्ता रखना चाहती। फिर तेरे तै के सॉल्यूशन पाओगा? कुछ भी नहीं। बीर मर्द गाड़ी के दो पहिए होया कर, और जिंदगी की गाड़ी इन दो पहिया पे चल्या कर। मन्नै तो लगे तू सूखे नशे कर रहा है, तेरा दिमाग काम ना करता। जब मैंने इतनी बार कह दी तेरा मेरा कोई रिश्ता ही नहीं है, तो बीर मर्द कित आगे? मैं कोई सूखे नशे ना करता, तेरे मन में खामखा का फितूर बढ़ रहा है। अर देख, ब्याह था हो लिया, अर देख वो मैं सिर्फ इसलिए पूछ रही हूँ कि मैंने 1 मिनट पहले तेरे तै न्यू कही है कि अपना कोई रिश्ता कोनी, फिर तू धणी बीर, लोग लुगाई, कदे किम्मे, कदे किम्मे, क्यों तरह तरह की बात बनाने लग रहा है? क्योंकि मैं लड़ाई ना करना चाहता। अच्छा, पर मैं तो चाहूँ तू लड़ाई कर, मन्नै घर तै काढ़ दे, काढ़ दे ना। मैं तेरा हाथ जोड़ूं, ता दे मन्नै इस घर तै। तो इसी के बात थी, तू ब्याह तै पहले बता देती। बस वाए बात है, अगर मेरा इतना ही जोर चाल रहा है तो मैं तेरे तै ब्याह ही ना करूं। तो के मजबूरी रही? मन्नै तू खुल के बता, तेरी के मजबूरी रही? मेरी बात सुन, मैं अपनी बता दूं सिर्फ तेरे तै। मैं किसी और तै ब्याह करना चाहूँ थी और मैं आज भी उससे तै प्यार करूँ और मैं आगे भी उससे तै प्यार करूंगी, इसलिए मैं तन्नै धणी के रूप में कद्दे नहीं अपनाऊंगी। या बात तू चाहे कद्दे सुन लिए मेरे पे। किसी और तै प्यार करे है? हाँ, किसी और तै प्यार करूँ और किसी और तै ब्याह करना चाहूँ थी, पर मजबूरी में मन्नै आड़ै ब्याह करना पड़ गया, बस। कौन सी मजबूरी थी इसी? इसी कौन सी मजबूरी थी जिससे मेरी जिंदगी खराब करी तन्नै? के बात, तेरे तै ब्याह करके मेरी के जिंदगी बन गई? तेरे तै ज्यादा खराब हुई है, समझा इस बात नै? मन्नै जबरदस्ती किसे गैल रिश्ता निभाना पड़ रहा है, उससे ज्यादा और जिंदगी खराब क्या होती? अरे मुंह लटका के खड़ा होने की जरूरत ना है। अरे या बात मैं तेरे तै यही उम्मीद करूंगी, सिर्फ तेरे और मेरे बीच में ही रहे, घरक्यां के बीच में ना जा, ना उसमें तेरी है बदनामी, बेइज्जती है, मेरा कुछ ना बिगड़े। समाधान तो इस बात का काढ़ना पड़ेगा। समाधान इस बात का यो है कि तू मेरी गैल कदे भी कोई रिश्ता ना निभावे। मेरी दादी एक बात कहा करती, अक ओछा छिलक्या करै अर तू छिलकण लाग रही है। बात मेरे धोरै भी बहुत सै कहण नै, पर मैं इस बात पै माटी गेर के इसका समाधान काढण की कोशिश कर रहा हूँ, ना कि तेरे ऊपर चिल्ला के, चिल्ला के, तेरा थप्पड़ मार के। इस बात का एक ए समाधान है कि तू मन्नै इस घर तै काढ दे, ताकि मैं आजाद हो जाऊं, अपने पसंद की जिंदगी जी लूं। और रही बात तेरा हाथ ठाण की या थप्पड़ मारण की, भूल के भी ना कर दिए या गलती। धमकी ना देती, प्यार तै बता रही हूँ, ना तो मैं कोई दाऊद, ना मैं कोई थानेदारनी, ना मैं कोई सरकारी कर्मचारी जो थारे तै धमकी दूं। सिर्फ प्यार तै बता रही हूँ कि या हरकत करण की कोशिश भी मत कर दिए, क्योंकि देख, मैं तो खुद मौका ढूंढण लाग रही हूँ थारे तै पीछा छुड़वाण का, और वो एक काम तू कर देगा तो मेरा रास्ता और आसान हो जाएगा। इतना भी समझ जी। मौका ही दिया जाएगा तेरे तै। मेरी जिंदगी की हद तक करी है ना, बताऊंगा तन्नै मांगे रखे भाई थे। किधर दी? ये बनाओ है। माँ, बनाऊं तो के थी, घिया छोकी है। न्यू कहूं थी, संजय कित गया? आड़े होगा संजय, मन्नै के बेरा, कह के जा किमे? बता के ना गया के थारे ती? ना, के बात है? बात क्या होती माँ, तेज तेज बोल रहे थे दोनों जने और संजय लिकड़ लिया घर तै। घर तै लिकड़ लिया? और मन्नै तो देखी थारे तै बता के गया होगा जित भी गया। ना, मैं तो बिटोड़ा में जा रही थी। माँ, के बात है? बात क्या होती? मन्नै प्रिया में कुछ न कुछ रोल दिखा है माँ। रोल दिखा, के मतलब है तेरा? मतलब कहने का यो है कि या कुछ बात लकोण लाग रही है, क्योंकि मैंने रजनी धोरै फोन करया था, वा भी मेरे तै बताण लाग रही थी। उसने मेरे तै सारी बात बता दी माँ, या सही कोना बहू। सही कोनी? और के? फिर? आपां ने गलती कर दी, यो अंडा बट्टा करके ना, और छोरी भी उड़ै भेज दी। तेरा बाबू भी तो कोनी मान्या। वो तो इब भी ना मान रहा इस बात नै, अक बोल्या इसका रिश्ता कोनी होगा था। या सोड़ा माथे बात ना करती, इसका मतलब या राजी कोनी इस घर में आके नै। राजी तो होना ही पड़ेगा, घर तो इसने यो ही स्वीकारना पड़ेगा। तो या आई उस दिन का माथे में तोड़ी गेरी राखी है, किसे तै भी राजी खुशी ना बोलती। क्यों, म्हारी छोरी जाके न्यूए करण लाग रही के? ना, फिर म्हारी भी छोरी जा रही उड़ै, मैं भी कह दूंगा उसने, कर दे खड़े पड़े तले। रहन दे माँ, फिर इसमें और आपणे में के फर्क रह जाएगा? जा अपनी भी न्यूए करेगी तो। आपां ने इसे अच्छे संस्कार दे राखे हैं, घटिया संस्कार कोन दे राखे अपनी बेटी। उनका घर बस रहा है ना, अपनी छोरी सही सलामत थी, संस्कारी सै, फिर उसका बदला में हमने भी तो संस्कारी चाहिए। तो इससे तो पूछ लियो ना, के बात है, के चाहवा है या? बता या बात मैं पूछूं के? तो और कौन पूछेगा माँ? मेरे तो ढंग तै बोलती ना, संजय तै ढंग तै बोलती ना। वो तो पूछ ले। इसी भी ना हाले धोरै बैठ जा, राजी खुशी बतला ले। अगर रोटियां की पूछ आवे, चाह की पूछ आवे, मैं पड़ा मेरा तो पड़छावा ही कोनी पड़न दे। तो मैं भी ना जाऊँ माँ, मन्नै मेरे भी अरमान सै, मैं भी अपनी बहू नै उड़ाऊं पराऊं, गांव में गली में हांडदी सुथरी ताई बाला आई थी, वा कहवै थी, अक बाहर भी धोक धाक कोन मरवा के ल्याई के बहू नै, मुंह दिखाई भी कोन घलवाओ के थाम। धोक तो मार दी थी ना बाहर नै। सही। देखी कोनी तन्नै, तू के परदेस में जा रही थी। बहुत बढ़िया होने लग रहा है इस घर में। शुरुआत जब इसी होगी तो बाद में तो या किसे नै भी देख के राजी कोन्या। सही कह, रोंदे जार मरिया की चिट्ठी है। अक शुरुआत इसी तरियां कर दी, इब के आस राखां इस तै आपां? एक बार थम बात कर लियो, के बात है? या कोई गलती होगी म्हारे तै, वा बता दे, न्यू कह दे, मुंह फोड़ के न्यू तो बता दे, या बात है, जब न्यू उस बात का समाधान होया। सुनीता, मेरा जी तो करदा कोनी उसका धोरै बैठण का, उसका मुंह लागण का, पर जे तू कहवै है, अपणे छोरे की जिंदगी का सवाल सै, दो घर उजड़ जाएंगे, 1 मिनट लागेगी, बस माड़ा फोन करण की ढील सै। एक बार थम फोन करके और देख लियो संजय तै, कित है वो, ठीक ठाक है के? ल्या फोन, मैं करके दूंगी, ले। फोन आला तो कोनी मेरा, फोन मेरा तड़के का पाया ना रहा, किधर है? जा तू कर ले उसने फोन, कह दे ना, कित गया। तो ल्याके दे दूंगी मैं, किमे कोना कहूँ इस तरह। उसने न्यू पूछ ले कित गया सै। उसने भीतर जाके संजय ने न्यू पूछ ले तू कित गया सै। अर मैं उस महारानी तै बात करूँ। ठीक सै। के चाहवै या बहू, मेरे समझ में कोनी आंदी। टूम्या की जगह टूम घाल दी। हमने तो किमे दहेज भी ना मांग्या, छोरी के बदले छोरी दे दी, हैं, घर की जगह घर रह्या, अच्छे सारे ठाट रहे, हैं, बरमंटा बरगा छोरा रह्या, और के चाहो भैया? या बात तो पूछनी ही पड़ेगी। काढ ली बेटी? काढ दी माँ। ये पत्ते तो न्यू चढ़ी जावेंगे, कितनी ये भी काढ ली हवा में। मैं तो न्यू कहूँ थी। हाँ। ऊपर ऊपर तै कटवा देते हैं ना। ना, ये छाया भी तो चाहिए है ना गर्मियां में। हाँ, या बात भी सही कहो। अरे आधी हाण लाइट कटी रहेगी, छाते काढ़ खाट घाल के ना मेरे बरगी बैठ जावे, कोई एक आधी आ जावे, राम के नाम ले जावे। हाँ, या बात तो है। हाँ। माँ, वा आई थी ताई बाला। के कहती? बुलावै थी तन्नै। के बेरा के काम था, मन्नै तो पूछी है। मैं कहा, बता दे के काम है। न्यू कहा, ना, तेरी माँ ने भेजी है, उससे तो बताऊंगी। उसके धोरै जा आऊँ हूँ, उसके रंडी रोवणे खत्म होते ना। हे बेबे, फलाणी आके ना वा अड़ंगा खिंडागी, वो लोहा ठा लेगी। मेरा तो है ना सर में दर्द कर देवै सै वा। कोई बात नहीं, हो ही जा है। इब थम दोनों आपस में कितने दिन तो उठना बैठना है। थारे गेल ही नहीं बोलेगी तो और किस तै बतावेगी? बात तेरी ठीक सै, मेरे तै बतलाया करै, फिर मेरा सर में दर्द हो रहा, टेंशन हो जावै सै। ना ना, टेंशन ना लिया कर। मैं नू कहूँ थी, प्रिया तै करी थी बात? ए बेटी, मैं प्रिया तै बात करूंगी और उसके वो ए बात चालेंगी। ठीक है, मन्नै तेरा बाप तै कह दी थी, मैं उसकी घणी मात ना कटाऊं। दिखा है मन्नै, लिकड़ती ए डाब नै पैर फोड़ दिए थे, उसकी मात कटाऊं कोनी मैं। फिर देख, तन्नै तो बेरा ही है माँ, अच्छी बात कोनी है। आपां जिस घर में ब्याह करके जां हैं ना, उस घर की इज्जत अपने हाथ में होवै है, और जे वा उसे नै उछालेगी, तो या अच्छी बात सै? बेटी, उसकी सै बाळक बुद्धि, अर वा ए बुद्धि उसनै है ना बरतणी सै, मेरा कहणा ना मानै। अर थम हाई दवाण की सो, थम बात कर लियो, अपने आप हैंडल कर लेवेगी तू। माँ, उसके इन कामां नै ना बाळक बुद्धि कह के ना दाब्या करो। जदे उसका ढेठ बढ़ रहा है, जे थम उसतै समझाओ ना तो उसके समझ में भी आ जा, लेकिन ना, थमनै तो कति बाळक मान रखी है वा। देख रजनी, काम करण आली मैं भतेरी थी, उसनै आराम अरे के बात सै, के पंचायत कर राखी है? हाँ बेटा। किमे नहीं बाबू। किमे कोनी। किमे के, तू खामखा बहू नै भी बात ला ले, राह भी बात ला जाए, किमे काम धंधा करण दिया कर बाळक नै। वा न्यू कह रही थी, हाँ, कि प्रिया के धोरै फोन करया था के? मैं तो उसनै न्यू समझाऊं थी, माँ उसका बचपना सै, मैं के बात करूंगी, थम बात कर लिया करो। तो हाँ, ठीक सै ब्रो। हाँ, तो फिर आपनै करी थी बात प्रिया तै। तेरे में कद बुद्धि आओगी, इब तो या बहू भीतर नै गई है, इब न्यू कह बात करी थी कि ना करी थी। बूझ लिया करे। अरे मेरी सासू की बूझ तो लूंगा मैं, कोई बड़का थोड़ा नजरअंदाज करके नै, समझदी कोनी बात नै। दीवारां के भी कान हो रहे, छोरी ब्याह राखी है। वाह, के सोणा सा चली ना, उसके तो कान ए कोनी, मोर बरगे कान हो रहे हैं, पट दी बात चली जाएगी। कदे तो घणी लाडां मारी हो ना। मन्नै सारा बेरा है, किस टाइम के बात करनी है, के नहीं करनी है। तू मन्नै एक बात बता प्रिया के बाबू, वो छोरी का किमे राह घाट घलैगा कि ना, वा बसावैगी, छोड़ेगी, के करेगी? देख रांड, आच्छी फद्दू बात करे है। छोरी मेरे गेल ये बात बतलावैगी के, अगर मैं बसाऊंगी, छोड़ूंगी? बाकी बताऊं तन्नै, बसाण के ढंग कोनी लगदे, नाश तो करे ही करेगी पक्का। एक काम कर। के? आपां दोनों जणे चालांगे, एकांत में बिठा के ना मैं छोरी नै समझाऊं भी गी अर बेरा भी ले आवांगे। कानां में का बात किमे ना किमे तो घलैगी। ए भगवान, मैं न्यू कहूँ, एक हातर एक बातर, दोनों थोक बराबर की हो रही है। कद बुद्धि आओगी, उड़ै जावांगे, समझावांगे। छोरी नै अपणे घरां बुला के तो सौ धमकावां, सौ समझावां, उड़ै जाए जलूस काढ दिया तो अपणा, उड़ै तो पां का नहीं देख दिया आवांगे। इस बात का बेरा, थोड़ी बहुत बुद्धि बरत लिया करे। अर अगले ना भेजेंगे तो फिर? भेजण आगे तो ठीक सै, फिर अपणे के हाथ सै। और जब आगी तो उल्टी ना गई तो? हे भगवान, मैं न्यू कहूँ जमा दो पैड़ आगे ही सोचेगी। मैं तो आगे की साची सोचूं हूँ, अगली पसार जाएगी पल्ला, हाँ, फिर के कर लेंगे? रांड, उसका तो भेज के ना नाम ए मत ना लेवै। ओ हो हो, तेरे आली बात तो समझ में कोनी आंदी, करूँ तो करूँ के? अच्छा, हाँ। बता बाबा, के कहवै है, ले तेरी सुणूंगी। मेरी बात सुन, पहले तो मैं उसपे फोन में बात करूंगा, जब उसका समझ में आ जाए ठीक सै ना, फिर छोरी नै उरै बुलावें, उड़ै जाके समझांदे अच्छे कोनी लागेंगे, और आगे जिक्र भी ना करिए। आगी ना तेरी ये बात है, इब क्यूकर फोन पर अरे फोन पे बात करूंगा, फोन पे। चट भी तेरी, पट भी तेरी। मेरी क्या रहने दे, तू कर ले तेरे आली। मेरे आली कर ले। एक बात बता, और डांगरां के ठाण न्यू के न्यू पड़े हैं, सवेरे के तू बत्ते फोड़न रही हो, ठाणां नै कौन बाहरेगा? बहू अर मैं जाके न दोनों कर आवांगे, म्हारा काम सै यो, तेरा कोनी। फालतू टेंशन ना लिया कर। यानी स्याणी सै, इसनै बारणै क्यों ले जा है, तो लेकर दिया, तेरा के आड़ै कांध में चढ़ांगे, तन्नै सतीर बनावां तेरा। मैं के सदा उम्र बैठी रहूंगी, इसनै गैल ले जाके काम करूंगी, सिक्का तो भी। तो मर, देखी जाए, तन्नै तावळ ला रही, तू मर, पाछै देखांगे किमे और तो। म्हारै तो 5 मण लाकड़ी लागणी है, वो ला देंगे। बैठ जा। जब मैं मर गई ना, भीतर बड़न का भी चोर हो जाएगा। इब मेरे आड़ै खुले खाले हो रहे हैं, अभी तो बैठो सोऊं करे मैं, ओड़ै पोली में खाट गेर रखी, वो टूटेड़ी, आधी तो पैंद टूटी उसकी। बकवास कर रही। जा कर लेगी मैं काम, मेरे, मेरे करै आड़ै। मर जा तू भी के पापी। के बात है, किसी उदास बैठी सै? हाँ? और कर भी के सकां सां। कर भी के सकां, किमे बात भी हुई होगी। बात सै तो बड़ी ए है, पर ना कुछ कोनी। कहूंगी, फिर तैं के मेरी मानै? पर मानूं क्यों कोनी? मानण आली बात होगी तो मानूंगा। कद मानेगा? घर उजड़ जाएगा जब, या छोरा मर जाएगा जब। अरे सीधी सीधी बात बता ना, गोल गोल जलेबी ढाळ घुमाण लाग रही सै। मैं चाहे जलेबी तार ल्यूं अर चाहे सीधे के सीधे तेरे गंडे ल्या के दे द्यूं, तेरे समझ में ना आवे। किमे बताओगी अक न्यू ए? ध्यान तै सुन। हाँ। इस बहू में बहुत सी कमी है, ना तो या सीधा माथा बात करे मेरे तै, अक सुनीता तै, अक छोरे तै। हाँ। वो छोरा लड़के लिकड़्या सै, न्यू नी बेरा अक कोड होगा कि वो खाया सै अक पिया सै अक ना। फोन चल रहा इसका 24 घंटे। माँ के इसकी ठाली बैठी सै सारा दिन, अक इससे तो बात करे जागे। जै इसकी माँ ने बात करनी थी तो उड़े ही राख ले। मन्ने इस बहू के रंग ढंग माड़े लागे हैं, पर तेरे बूत में ना बड़े। तन्ने तो न्यू हो जाएगी ना, अक थारा छोरा किते फांसी खा के मर गया, जब तेरी छाती सी अरे तो स्याणी तू समझा भी सकै सै, बाळक सै, छोरे नै भी समझा सकै है, बहू नै भी समझा सकै है। कोई बात सै तो बूझ ले मन की बात। अक के बात सै भाई, बता दे जो स्पष्ट सै वो। इसने बूझ ले। बहू नै बूझ ले। मैं न्यू कहूं, बहू मेरा पड़छावा ए कोनी देख के राजी, भीतर तै लिकड़ै ए कोनी। 24 घंटे फोन पे बात करे, हाँ, यूं, वैसे, वैसे, ये चले है। तो कह दे बेटी काम कर ले, और फोन भाई कोई घंटा आध घंटा चला लिया तो ठीक सै ना, फोन तो बीमारी सै दुनिया भर की। बेटी तो कसाइयां के हाथ चढ़ा दी। अरे बेटे, एक तो तन्ने गाभरू होण दे और जा बेटा ट्रांसपोर्ट खोल ले बाहर, और दूसरा यो इस बहू के हाथ चढ़ा दिया। मैं तो कदे सुख बेट्यां का देख्या ना, कदे बेटी का देख्या ना, और कदे सत्यानाशी तेरा देख्या ना। बस तू तो न्यूए करी जा सै, बात तो सै छोटी सी, राई का पहाड़ बनाए खड़्या कर दे सै। न्यू हो गया, न्यू हो गया रे। यही बात कहूँ थी। अब तू के मेरी सुनेगा? मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरे बेटे ने बचा ले स्याणा। अरे मन्ने मेरा बेटा चाहिए सै। ठीक सै, मैं बात करूंगा, छोरे तै भी करूंगा और बहुड़िया तै भी बूझूंगा। न्यू थोड़ी सै, देख घर बसाणा सै, न्यू तू जो बात बतावै सै ना, इन लखणी तो घर भी ना बसै। कोनी बसै, कड़ै बस रहा है फिर? आंदे देहळियां भीतर पैर धर दे। मैं तो बेटी बेटी करूँ थी, अर वा जिद ए लागी थी उधम पेड़े करण नै। करांगे बात, कोई बात कोनी, बैठ के नै, कोई इसी समस्या हो ना भाई, समाधान कोनी, समाधान सारी चीजां का सै। कोई बात कोनी या। अरे तू एक डर और सै नै, तड़के या चली गई ना, तो आगले भी अपनी छोरी नै भेज देंगे, अक थारी नै रखो, तेरी छोरी नै बैठाए रखेगी उरे। म्हारी छोरी में ये चलत्तर कोनी जिसे इस बहू में सै। मैं तन्ने सही कहूँ, सड़ूं के पड़ूं, अगर जमा खुली बताऊं, अर किसे और गेला बतलावे या। अरे तो स्याणे आदमी न्यू भी कहा करैं, के तो बुरा जाम जा के आ जा, हैं, वो भुगतना ही पड़े सै, भुगत ले और के करां, बेइज्जती तो अच्छा सै। बुरा जाम जा, बुरा आ जा, उसने तो भुगत ले, और घर आले ने बुरे करे, उसका के करां? बस स्याणी के बताऊं, तैं ऐसी बात बतावै सै घर में पां टेक्या ने, और मेरी टेंशन की बात बता दे सै। हंस तै बोल, और भी सुणदा हंस तै बोल, बात तो इसी कर दे सै, आज तक के बोलूं? सही है, मैं खराब सूं इस घर में, मन्ने ही कोनी मौत आंदी, मन्ने ठा ले राम, तो को बहू की चिंता न को छोरे तो की। कमी तो तेरे में भी सै, तू भी साबित कोनी, बेरा सै तेरा सै सा, भली तो तै भी ना सै। हाँ ठीक है भाई, न्यू है, बेरा के दिक्कत है, मैं सब ने न्यू सोचा, एक मिनट रुको, मैं बेरा के इस घर में जितने भी माणस है ना, मन्ने न्यू लागे सब ने मेरे ते काम है। इब इसने भी इस तरह स्टॉप लिया, मैं करूँ थोड़ी देर में फोन। के बात बेबे, तन्ने इस तरह मन्ने देख के रुकी है, जकर तो तन्ने मेरे ते काम है। हाँ प्रिया, तेरे ते काम है। अच्छा, फिर तो मेरा दिमाग सही काम करे। मैं तो सोची इन जानवरां के बीच में रह रह के मेरा दिमाग भी थारा बरगा ही हो गया। के काम, बता? वो मैं न्यू कहूँ थी, तन्ने इस घर में कुछ दिक्कत है के? देख। मतलब कोई ओपरी पराई की दिक्कत, कोई भूत प्रेत, कौन सी दिक्कत है? के पूछा है, हवा पानी? कुछ भी लगा लियो, अगर तन्ने कोई बात गलत लागी है तो मुंह पर बता देना। हाँ, एक बात है जो मन्ने बहुत गलत लागी है, बहुत, और उसका सुधार भी ना करा जा सकता, उसका पछतावा भी ना हो सकता, मतलब उसका सुधार है ही कोनी, के करूं? तो बताओगी जब भी तो, इब तू मन में लेके हांडै है। मेरा ब्याह। हाँ, मेरा इस घर में होना है, इस घर में ना तो और घर में जाना था, ब्याह तो तेरा होना ही था। हाँ, और घर में जाना था, पर उड़ै तो मैं गई ही कोनी ना, और इस घर में आ गई, वो मेरे लिए प्रॉब्लम बन गया बस। देख प्रिया, काम बेशक ना करे, हमने कोई दिक्कत कोना, काम अपना आप कर लूंगी मैं। देख। पर आराम तै बोल तो सके है तू, माँ बाबू गैल तो आराम तै बोल सके है, माँ बाबू ने भी छोड़, तू मन्ने भी छोड़, पर संजय गैल तो आराम तै बात कर सके है ना तू। यो तो रोला है, मन्ने संजय गैल्या कोई रिश्ता ना राखणा, और जब उसकी गैल्या कोई रिश्ता ना है, तो थारी गैल्या भी कोना। समझी? क्योंकि मन्ने तो याही बात सुनी है, सासरे में अगर आदमी गैला रिश्ता है तो सब गैला रिश्ता है, ना तो फिर किसे गैला कोन्या। तो प्रिया, तन्ने म्हारे गैला कोई रिश्ता ही नहीं राखणा था, तो तू ब्याह करण नै नाट जांदी, जरूरी थोड़ी ना था, अगर संजय ना पसंद था तो तन्ने। तो रिश्ते राखण तो लाग रही, मैं कद संजय तै भाई कहूँ हूँ, कद तेरे तै बुआ कहूँ हूँ, जो रिश्ते हैं उसे हिसाब तै तो रहण लाग रही हूँ। प्रिया, तेरी तरियां ना चाल्या करै रिश्ते। इब तेरा ब्याह हो रहा इस घर में। मेरे ती समझाण का कोई फायदा नहीं है, कोई भी। खूब तो ढोल संजय ने बजा लिए, खूब इब तू बजाण लाग रही है, पर किम्मे असर ना करै ये। तो ठीक है, देख, आराम से अपना रहना पड़ेगा, तन्ने राजी भी बोलना पड़ेगा, क्योंकि भाज के ना बड़ रही इस घर में तू। कै दिन ताईं लड़ाई करेगी, नू बता दे नै। कौन लड़ाई कर रहा है? तो तू करण लाग लड़ाई। आगे तो आके सींग फंसाओ, मैं तो लड़ाई तो करके भी। बोलण ते भी गए इब। हाँ, मेरे तो मत बोलो। लागते को ना। ना मेरे कुछ ना लागते थम अर ना मैं थारी कुछ लागती, मेरे तो मत ना बोल्या करो। इस तै ज्यादा कुछ कहूँ? इब तो तू तेरी मन की करेगी, जो मन में चल रही है बातां तेरे, इब हमने के बेरा, किसी का भीतर की थोड़ी जाणी है। माँ का वतीले समझा दिए, समझा दी। तेरे आगे सारी बात बता दी बेबे, जब तक तू डटी कोनी, तेरा बटेऊ ने ड्यूटी पे जाणा था, हैं, बरात चढ़दे अर अगला बरात में भी ना गया। ये मेरा तो रासा हो गया, मेरी तो जिंदगी बर्बाद होगी। तो वाए बात कहूँ, इतनी बड़ी बात होगी और तन्ने मेरे तै बताई भी ना, इब मुंह फूक्या है तन्ने। ए, मैं तो ये भी बता के राजी कोनी। तेरा बाबू न्यू कह, आंख्यां में का जी काढ़ दूंगा। जे किते जिकरा कर दिया तो किसकी उड़ेगी? आंखां में तै जी उसका काढ़ ले ना, वो अचंभो चाले का, उसने शर्म कोनी आंदी? के तो पर्थावा करवाण की टाल कर दे रे, जब गैर ही चालना था तो उसने। मन्ने उसका पकड़धारी का डर लाग गया। ना देगे गोडियां तले, एक थप्पड़ का धन कोनी। सही सै तो माँ, फिर न्यू कद लग बर्दाश्त करेगी तू? ए बेबे, मैं तो करे रही सूं बर्दाश्त, सदा तेरा बाबू बर्दाश्त करया। मैं न्यू कह रही हूँ, बहू की पकड़ का चोट ली और बाहर ने तो बाहर फेंक दे उसने। छोरी भी तो गाड़ राखी बदला, मैं उसका के करूं? मर तो इस्से बात की आ रही है, ये अदले बदले के रिश्ता आड़े ही तो सेधे हैं। न्यू कह सै अपनी छोरी का घर उजड़ जाएगा, वा क्यों डटेगी, इसने काटेगी तो। काटेगी तो न्यू ढंग तै रह ले, न्यू मेरी छोरी भी तो ढंग तै रहवे है। कई बात इसी झुंझला सै, उस छोरी ने कर दूं फोन पे, बेटा आगे झोला और अपना घर आ जाए। ना माँ, ले जाएंगे। यो काम तो करिए ना, घर उजड़े तो अपनी बेटी का ही घर उजाड़ेगी। इसका अक्ल लगा और के भाई ने कह। भाई की कड़े सुणे सै बावली, भाई ने तो इसी मारणा हो जिसी ब्याहड़ी गां। तो आपका बाप का घर रही हो जब इसने 70 खसम चाहिए थे तो। हाँ बेबे, मैं के पागल सूं दिव्या, 20 ताईं गिण जाणू सूं। मन्ने सारी बड़े कह दी, बेबे तेरे यो ना पसंद था तो तू ना आवे। तो माँ तू क्यूकर भुगत रही है? तन्ने तो मेरे तै बात बताई है, मेरा भगवान के कालजे में इसी झाळ लाग रही है कि मर जाऊं के मार दूं। तेरे तई तो बताई सै, मेरे ऊपर बीत रही सै, मन्ने न्यू सोच अक मैं इस घर में क्यूकर रहूं सूं। काम धंधा भी ना करती होगी फिर तो वा। हाय, काम का कड़े हाथ लगावै थी, मैं न्यू अगली का फोन कटदा हो तो, फोन तो इस तरह आवै जणू कोई बड्डी बिजनेसमैन सै। कितना बिजनेसमैन कोनी पावै या, मन्ने इसा लागेगा ना। इस आला बिजनेस तो किसी ने आवे कोनी। छपरी पाड़ा रखे हुए ऑनलाइन। तू करके देख ले बात बेबे। किस तै? मैं तो मुंह माथा भी ना देखना चाहूँ उसका। फिर भाभी तो तेरी भी सै, छोटी सै। छोटी बेशक है माँ, मैं किमे झुंझलाई ओड़ी किमे कह दूंगी, फिर वो बिरचेगी, फिर बात जाओगी बड़ली बेबे के, यो है वो तो, घर उजड़ेगा। यो है तो तेरा बाप का आड़े आगे तो डर लागे सै। अक हम किमे कह देंगे और फिर वो तो अगली का बाप धोरे फोन कर दे, बता दे उसने। सारी बड़े काम कर दिए बेबे, मैं तो करया था फोन उसने। उन्ने तो यो काम धंधा टोह रखा है। एक बार करके देखूंगी बेबे फोन, उसकी कहूंगी रजनी ने, तेरी सासू ते, तेरे ससुर ते बात कराइयो, म्हारे के आड़े डेवा गाड़ दिया, न्यू कहा करे, खेत में खड़्या डरेवा, खाना खाण दे। तन्ने सारा बेरा है माँ, मेरा सासरा आला किसे हैं, मन्ने जल्दी से आड़े आण कोनी दे। इब भी बटेऊ ने न्यू कही खड़ी खड़ी जा आ। हाँ तो आ ली, बैठ ली, चाय पी ली। जे न्यू कह दे मैं आऊं सूं, तो पांच चार सूटां की गठड़ी बांध के अड्डा पे खड़ी पाऊं है। मैं तेरे धोरे सूट लेण कोनी आंदी, तेरे मन की बतलाण आऊं हूँ, मैं के ले मिल लिए। बतला। तन्ने सारा बेरा है, माँ बिना किसा पीहर माँ। हाँ, तो मैं भी न्यू चाहती होंगी, मेरी बेटी आवे, सात पलक बैठे, मेरे धोरे बतलावे। मैं तो एकली रहंदे जाऊं, या बहू सै, या बिगानी जामेड़ी, या ए न्यू गेल गेल हांडे जावे। तू खा ले माँ, चा पी ले माँ, थारा तो इतना सुख भी कोनी कि दो दिन आके ने मन्ने न्यू दिए दिलासा दे जाओ। बात तो तेरी भी ठीक सै, पर ये समाज के रीति रिवाज है ना, क्यूकर टाल सकां हाँ? बेटी ब्याह पीछे उसे घर की हो जाए, चिंता उसकी रहे। सच पूछे ना माँ, ब्याह पीछे अगर बेटी बार त्योहार आ जाए ना, वो भी बहुत बड़ा होया करे। नहीं इसे इसे भाई जाम जाए, बेटियां ने बुला के भी राजी कोन्या। तब ना थारे भाई नाटे के आण ते। थम जीवो ना जब तक हम आवां हां। ना। आगे का तो बेरा नी, इब्बे ते या भाभी सी आ रही है। बेटी ने कदे न्यू नहीं सोचना चाहिए कि मेरे माँ बाप मर जाएंगे जी, म्हारा आना जाना छूट जाएगा। पीहर तो लांबा भाई भाभियां तै होया करे बावली। ओ, राम राम चौधरी साहब, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक सां जी, थारी सुनाओ। तम ठीक सो ना? हाँ, मैं भी। राम राम चौधरी। राम राम जी, खड़्या खड़्या के बात करे? हाँ? बैठो जी चौधरी साहब। तो ठीक है, चौधरी साहब ने इतनी फुर्सत देखो नहीं। ना, ना, आप भी तो बैठो, एकला क्यूकर बैठूंगा मैं? ये फोन करके बुलाए हैं तो बैठो, थारे ते 2 मिनट बात करनी है। तो बात कर, कुर्सी और ले आवां है, कोई बात कोनी, बैठ जाओ तुम। हाँ, हाँ। हाँ, खड़े ठीक। राम, ठीक सो? हाँ, ठीक सो। कोई ना, बैठ जाओ। न्यू तो अच्छा को लागन में तो खड़े रह जा चौधरी साहब। हम सारे खड़े हैं ये। हाँ, ना, कोई बात कोन, तो के बात कह दी, बता दे। चौधरी साहब, न्यू फोन करया था कि थारे आगे हाथ जोड़ के कहवां हां, म्हारी सारयां की जिंदगी दाव पर लाग रही। या तो थम थारी छोरी ने समझा जाओ, अर या फिर ना थारे बस की ना तो जी ले जाओ। हम ना तो न्यू कहवां कि हमने दहेज चाहिए है। जिसी म्हारी बेटी संस्कारी है ना, हमने इसी बेटी चाहिए थी। न्यू नहीं, जब थमने सारी बातां का बेरा था तो थम हमने बता देंदे, हम थारे छोरा ने म्हारी छोरी दे देंदे, म्हारे छोरा ने और किते तो छोरी दुआ दे तुम। चौधरी, किसी बात करो, आप भी बावली बातां लाग गए। बालक सै, थोड़ी मोटी हरकत कर दिया करे, कोई बात कोनी, माया होनी हुआ है, हूँ मैं समझाऊंगा। वा बात कोनी है, वा न्यू छोरा तै भी बात कोन कर दी ढंग से रे। बात न्यू है जी, आज के टाइम ने देखे, जो भी समाज में चल रहा है, हमने, एक मिनट माँ, मेरे भी तो कुछ अरमान थे, मन्ने भी तो बोलने दो। हाँ, बोल बेटा, बता, बता। किसे बात की को डिमांड करी हो? किसी बात? को दहेज मांग्या हो या किसी भी प्रकार की कुछ भी बात हुई हो म्हारी ओड़ तै, बताओ। ना, किसी तो को बात कोई नहीं ना, और ना कुछ। या हमने सजा क्यों मिलण लाग रही है? कित गलत सां हम? म्हारी छोरी किमे कर दी उड़ै जाके? और चौधरी साहब, तम न्यूए बुलाए सो, क्यों म्हारी तो मानदी कोनी, तम तो उसके बाप सो, तम ही समझा सको सो, थारी के बेरा मान भी जा। अगली साफ शब्दां में न्यू कह है, अक ना तो मन्ने तू पसंद, अर यो ब्याह मजबूरी में होया है, अर आप समझदार हो, खुद समझ सको हो, मेरे मुंह तै मत कुहाओ। तेरा बेटा सारा, जै तो बोलो कोनी ये। बस माँ, आनस पाठा का आया है, तो इनकी भी सुनो। हाँ जी। बेटा, मैं न्यू आया हूँ, और सारी बातां मन्ने बेरा है, ये माँ ठीक है, गलत कोनी कहंदी। देखो जी, इब्बी भी हम तो हां बसाण खातर तैयार। अगर इस तै आगे बात बढ़ा है, फिर देखो जी, हमने हाथ जोड़ने पड़ेंगे। किसी बात कर बेटा, तू हाथ जोड़ेगा, हाथ ना जोड़े, कोई बात कोनी यार, मैं आया हूँ ना, तो बात का समाधान कर लूंगा। न्यू कोनी ना, अगर मैं खाली चला जाऊंगा। और चौधरी साहब, थारा फोन जांदे मन्ने पाणी भी नहीं पिया, उन्ने पाए चाल पड़्या। अगर मखा चौधरी साहब ने फोन करया है ना, तो अणबसी में करया है। बिल्कुल, जमा सिर पर का पाणी जा लिया ना जिद। अरे मैं तो न्यू चाहूँ हूँ, अक दोनों घर न्यू के न्यू बसे बसाए रह जा, रिश्तेदारी बनी बनाई रह जा। मिल लो अपनी बेटी तै। पहरावा देख लो तुम। हाँ। के वा पहर रही है, मिल लो आप अपनी बेटी तै। ये बहू बोटली न्यू राख रखे, जाओ। बाबू। प्रिया, प्रिया, के है यो? अब्बू। हाँ। थम चाणचक कुकर? मैं चाणचक कुकर, तू के कर रही है यो? तन्ने बेरा मेरे तरफ फोन गया इनका। तो मैं के करूं? के करूं? बेटी तू ब्याह दी थी, दी बहुआं की ढाल रह, घर बसा ले तेरा। मैं उरे बहुआं की ढाल ए रहा करती, पर वो इनका बर्दाश्त ना होया। तो जा मारे मैं छोरियां की ढाल रहण लागी, ताकि ये मन्ने कह कहूंगे कि तू इस घर की बहू है, बहुआं की ढाल रह बस। बस, तन्ने छोटी ही बात लागे है, एक कोड बड़ी बात सै या। के बात बाबू, बिना पसंद का आदमी गैल थमने कर दिया हाथ पकड़ के, थारे लिए भी तो वा छोटी ए बात थी। बस तो फिर मेरे खातर भी या छोटी ए बात है। ठीक है बेटी, किशन सही कह रखी है। अक बीरबानी की ताकत उसकी आँख्यां में है। और आज तन्ने तेरे बाप तै आँख तै आँख मिला के बात करी ना, और किस खातर? 2 दिन के प्यार खातर। समझ गया बेटी? जिसने तू 2 दिन का प्यार कहे ना, सारी उम्र वो ही साथ दिया करे। माँ बाप भी सारी उम्र साथ ना देते। बेरा नी इस चीज का। थमे तो कहा करते म्हारे देख देख के कि या मेरी हमसफर है, सारी उम्र का साथ या ही देगी, औलाद भी साथ ना देती। फिर इन 2 दिन का प्यार किस तरह बताओ बाबू? तो सोच के देख, जो तेरी माँ है ना, वा सात फेरे लेके आ रही है। न्यू नहीं। तो थमने मेरी खुशियां का गला घोट्या बाबू, ना उस गेल मैं भी सात फेरे लेऊं और सात फेरे लेके घर बसाऊं, भाज के कोन जाऊं। पर थमने एक बार भी न्यू ना सोची अक म्हारी बेटी के चाहवै है, उसकी खुशी किस में है। थमने सिर्फ वो करया जिसमें थारी खुशी है, जिसमें थारा फायदा है। ठीक है बेटी। कुछ कहण जोगे कोनी थम। ठीक है। औलाद खातर माँ बाप बदलेंगे, माँ बाप खातर औलाद नहीं बदलेगी। हाँ बाबू। आज तन्ने साबित कर दी। और बेटी, आज मेरी बात कान खोल के सुन ले तू। अगर तू चाहवै ना तेरी जिंदगी जीना, तू चाहवै तेरी मर्जी जियोगी, तू चाहवै अगर शादी करेगी ना, तो बेटी यो सपना तेरा पूरा उस दिन होगा जिस दिन तेरे बाप की अर्थी उठेगी। बेरा था बाबू मन्ने, मन्ने बेरा था इस बात का। थमने तो बोलण की भी जरूरत ना थी। यही तो वो है, यही बात वो है जो औलाद ने मजबूर कर दे हैं वे चीज करण पे भी जो उन्हें पसंद ना होती, वो जीवन जीण पे मजबूर कर दे हैं जिसमें वे एक एक सेकंड घुटे हैं। सिर्फ ये बात। बाबू, मेरी आंख्यां आगे तै चले जाओ। अर मैं तो खुद न्यू चाहूँ, ये तंग होके मन्ने आड़े तै काढ दे अर मैं अपनी मनमर्जी का ब्याह कर ल्यूँ। वाह बेटी, मैं भी अपनी जिंदगी जी ल्यूँ। बहुत बढ़िया, बहुत सुथरी बोली है। मैं तो चौड़ा होके आया था कि मेरी बेटी है, मैं समझाऊंगा। तेरी माँ कहती आण की, मैं उसने भी नाट्या, स्याणी तू नहीं। बाप और बेटे के बीच में कोई नहीं, दोनों बात करांगे। फिर मन्ने के बेरा था कि मेरी बेटी ने किसी की जरूरत नहीं। चौड़ा होके तो तू चल रहा है बाबू इब भी, क्योंकि तेरी बेटी ने ना तेरी वजह तै नाड़ तिरछी करके उस घर में ब्याह कर लिया जिस घर में तू भेजणा चाहवै था। मन्ने तेरी इज्जत खराब ना करी बाबू। तो इब क्यों करण लाग रही है तू? इब के चाहवै है? बेटी, उस दिन नाट जाए ना तू, तो इज्जत मेरी कम बर्बाद होवे। अर इब नाटेगी, अर इब तू यो गलत करेगी ना, कदम उठाओगी तो। कोई ना बाबू, फिर एक काम कर, तू खाली हाथ गलत आया इस घर में, जहर ल्यावै हाथ में, वो दे दे मेरे ती, किस्से ने कोन बेरा लागे अक सासरा में आके एक बाप ने अपनी बेटी मार दी, किस्से ने भी कोन बेरा लागे। तेरी इज्जत बची की बची रह जा। प्रिया। मैं जीवन तै मुक्त हो जाऊं बस। प्रिया। बस बाबू। तू वाए प्रिया है के? सुन ली होगी सारी बात। हाँ, सुन ली। चौधरी साहब, आ जाओ, बाहर आ जाओ। क्यां खातर बाबू उसके पैरां में बेड़ी गेर रखी है? बात करांगे, कोई बात कोनी। फिर जावां तो जाण दो ना बाबू फिर। हाँ तो रुक जा बेटी एक बार। चौधरी साहब, जो यह बात थी तो हमें अंधेरे में क्यों राखे? सारी बात पहले ही बता दो यार, ब्याह करण की टाल कर दिया छोरे की, और किते ब्याह जा रहे। हाँ, म्हारा ही दूसर करणा था के, यो ही थप्पा लगाणा था के, दूजबर हो गया, और थारी बेटी भी दूजबर होगी। हमने के बुरा करया था जी थारा? जब पहले अपना किणा ना झांक्या जाए, तो साची पूछण जे गैल बुरी कर दिया ना, तो थम म्हारली ने भी ठीक ना रखो। अरे यो तो ताम ही आओ ना, अर बेरा पाटण है, म्हारा आगे तो इसने बताई ए कोनी कोई बात, या थारा आगे फूटी सै। इसने पूछा ना या बात है। सारी बातां का बेरा था थारे बेटे ने, पहले दिन का। मेरे बेटे ने सारी बातां का बेरा था? के कहण लग रही है तू? अरे, बताई क्यां तै कोनी? बोलता कोनी, इब जवाब तो दे दे, इब तो बता दे कम से कम बात के है, अब ने भी बेरा लागा बात का। यही अपने मुंह तै कहण लग रही, बेरा लगा के के करणा है? माँ अर भाभी, जिस बात का थमने डर लागे था ना कि कदे बेबे का घर ना उजड़ जा, उसे बात का इसने डर लागे था। क्यों भाई? ठीक है बेबे, पहले दिन सब कुछ बता दिया था प्रिया ने मेरे ते, पर मैं न्यू चाहूँ था, कुछ हम इसकी बैल में पड़ेंगे, कुछ या म्हारी बैल में पड़ेगी, थोड़ा टाइम बीतेगा, एक दूसरे ने समझेंगे, तो के बेरा गाड़ी लाइन पे आ जा अर यो घर बस्या का बस्या रह जा। आगे क्योंकि माँ, मन्ने थारे ते सीख्या है, अक बेटा जिंदगी में ब्याह बार बार नहीं होता, एक बार होया करे। वा ए कोशिश करी थी, पर मन्ने ना बेरा था अक प्रिया, तेरा बीत्या होया कल म्हारे आज पे भारी पड़ जाएगा। वो बीत्या होया कल कोनी, वो मेरे साथ आज भी जुड़ रहा है और आगे भी जुड़या रहेगा। ठीक सै। इब जब थमने सारी बातां का बेरा लग गया, तो मैं नू सुनना चाहूँ कि थम फैसला के लोगे। फैसला यो लेंगे, जुकर तेरी खुशी है ना, न्यू म्हारी खुशी है। आगे की जिंदगी तन्ने उसके साथ मुबारक हो, तू जा सके है। हम के फैसला ले, फैसला तो तेरा बाप लेगा। हाँ, बोल चौधरी साहब। एक बात और सुन लिए चौधरी साहब, बदले में बेटी दे रखी है, अगली बात भी सोच लिए, अपनी बेटी ने ले जा सके है। और जब म्हारी छोरी में या कमी हो ना, तो म्हारे तो कहने की जरूरत ना है। नाक चोटी काट के काढ दिए, ना मार के गाड़ दिए, हमें मुकाण नहीं आवांगे। जा सकै प्रिया। मेरे कानी के देखै है? तन्नै जो करणा था ना, वो तो कर दिया। इन सब कै स्यामी नीची नाड़ है मेरी, और तेरे कारण। हाँ, एक बात ध्यान तै सुण लिए, जै इस घर तै बारणा पां धरया ना, तो मेरे नां की तू मर गई, तेरे नां का मैं मर गया। चौधरी साहब, जबरदस्ती चालै भी कोनी। अगर रोकणा भी चाहवांगे ना, तो या खुश कोनी रह उरै, और खुश ना रहेगी तो आड़ै आड़ै किमे खूटा ब्याह हो जाएगा, कोई मर जाएगा, बस ये काम होंगे। म्हारे में किमे गलती हो तो हमनै माफ कर दियो। आपका सामान धरया है, गाड़ी में घाल के ले जा सको, हमनै कुछ ना चाहिए जी। चौधरी। म्हारे छोरा का घर उजड़ता देख के म्हारी छोरी नै चक्कर आ गया, मैं उसनै संभालूं सूं। चूल्हे में क्यां तै आग लगावै है माँ? जो घर में आग लगाई है, वा थोड़ी है? ए, के हो गया बेटा, क्यों आग बबूला हो रही है मेरे ऊपर तू? मेरे तै ही पूछण लाग रही है, के हो गया? तन्नै कोनी दिखदा किसे संस्कार दे राखे तन्नै अपणी छोरी नै? माँ बाप तो न्यू सोचैगा अपणे बाळक नै सुथरी लाइन पर चढ़ावां, अर जब बाळक ना चढ़ा तो उसमें माँ बाप की के गलती है? माँ बाप की गलती या है कि अपणे बच्चों की गलतियां छुपावै है। उन्हां नै कोनी दिखता कि जब गलत लाइन पे वे चालण लाग रहे तो उन्हें सीधी लाइन पे चलावै, लेकिन ना, थम तो राजी थे। अच्छा, थमनै बेरा था कि थारी छोरी इसी है, तो दूसरे के घर भेजणी जरूरी थी? तो बेटी, मन्नै के छुपा लिया, मेरे पे क्यों फणा रही है तू? ना और किसे और पे फणाऊं? घर मेरे भाई का उजड़ा है, बर्बाद मेरा घर होया है, और मैं जाकर किसे और नै सुणाऊं? फिर तेरे भाई में कोई कमी होगी बेटा? मेरे भाई में कमी होगी, खुद की गलती इब भी कोनी दिख रही कि वा छोरी किसे किसे और गेला बात करती हांडै है। बेटा, पहले तो न्यू बता, तेरे या हवा किसनै बाड़ दी? तू किसकी बहकाई फिर रही है? सही बात है माँ, सही पटड़ी पर चाल रही है। तेरे इब भी समझ में कोनी आ रहा के मैं के बोलना चाहूँ हूँ। रजनी बेटी, भाई की सूं, मन्नै किसी बात का भी बेरा नहीं, फिर तू बता। बस माँ, चुप कर, कितना झूठ बोलेगी? नू कह्या करै, पूत के पाँ पालने में दिख जाया करै कि वो के गुल खिंडावेगा। लेकिन ना, थमने तो हर एक गलती पे पाणी फेरा है उसके। ना, म्हारी प्रिया नू, म्हारी प्रिया नू। मेरी भाभी का फोन आया था, वो रंगे हाथ पकड़ी गई है किसे और गेले। हाँ। और बेटी, उरै तो कोई इस तरह की बात ना थी, बाकी वा फोन पर बात जरूर करया करती। फिर ये इस तरह वाली बात तो कती ए नहीं थी, और तेरे आगे के मैं झूठ बोलूंगी? बस कर माँ, इब तो शर्म कर ले। आ बेटी, एक बात बता, मन्नै के दिखै है? रजनी मेरी बहू सै तो, मेरी बेटी है तो, तुम्हें तो दिखै है। तो अपणे अपणे घर की सोची ना तन्नै, दूसरे के घर की तो कोनी सोची। बर्बाद तो मेरे भाई का घर हो गया। अगर मेरा भाई काल नै किमे गलत कदम ठा लेता, फिर के कर देता मैं? तू न्यू बता। एक बात बताऊं, जे मेरे भाई नै किमे कर लिया ना, मैं थमनै सबनै लटका दूंगी। क्या हो गया? इसा आंगली नीचे नै करके बात कोनी करी जा? क्यों? आज तक नीची आवाज करके ही बात करी थी? एक तो ढंग में होके बात करे। ढंग भी मन्नै ही सिखावै है। इब तेरा बाबू आवेगा ना, वो तन्नै सारी सच्चाई बतावेगा। तेरी भाण म्हारे घर तै पां ठा गी। ए बावली बेटी, तन्नै बोलण की तमीज कोनी, तू के कहवै सै? तमीज मन्नै ना सिखावै माँ। मैं न्यू कहूँ ऊंची आवाज में बात ना करै, अर वा तो बसाओगी कि उजाड़ेगी कि भाजेगी, वा करेगी। तू तेरे लिए बता के करणा है। बेटा। घर मेरे भाई का उजड़ा है, ठीक, तो बसण मैं थारा भी ना दूं। रजनी, थोड़ा सोच समझ के बोल ले। मन्नै आज लगती किसी चीज की कोई कमी राखी है के तेरे खातर? हाँ, राखी है कमी। मेरे माँ बाप की आंखां में धूल झोंक्या, झूठ बोल्या है उनतै, झूठ का रिश्ता राख्या है। रजनी, हाथ जोड़ू हूँ बेटा, मन्नै बेरा थी। बेरा थी, मन्नै बेरा था, बेरा थी। कमी थी, फिर मन्नै न्यू नहीं जाणी थी अक उड़ै तै भाज आवेगी। वा तो असली निकम्मी लिकड़ी। और फिर तू तो अपना घर बसा ले बेटा, पाँ पकड़वा ले। जिस परिवार ने मेरे घर की इज्जत के बारे में नहीं सोचा, तो मैं क्यों सोचूं? मेरे क्या लागे तम? रजनी, गलत करा, आगे तेरी मर्जी। बेटा, मना ले, समझा ले, गलती है अपनी बहुत घणी। वो छोरी नै तो कती है ना, उजाड़ के धर दी है, उसनै शर्म नहीं आई माड़ी सी। गलती है ना माँ, तो अपनी नै भुगतो भी, उसका कोई कसूर कोनी। और जो थमनै करा ना, बड्डे बूढ़े सदा तै कहंदे आए, दादी न्यू कहा करदी, दाबा, दाबा हमेशा करे खराबा। थमनै है ना उस छोरी की कद्दे गलती ना दिखी, उसनै सदा ए उरै ये कांड करे, आगे जाके भी कोनी डटी वा। बस बेटा, वा न्यू कहा करती अक माँ, मैं जिस छोरा की गैल ब्याही जाऊँ सूं ना, तो उस तै मन्नै सारी बता दी। मन्नै न्यू सोची वो हैंडल कर लेवेगा, मन्नै के बेरा वा उस तै भी चकमा दे जावेगी। माँ, थारी बिन दाबा चितिया तै ना, अगला की भी इज्जत गई अर थारी भी गई। बेरा पाट गया इज्जत के हो ही सुथरी ढाल तै। ताऊ जाण पाट गई बेटा। अर इसी तो भगवान किसे कै बेटी जन्म नी लेवै, जो वा म्हारी गैल करके गई सै। बेटी की कोई गलती कोनी माँ, इसमें माँ बापां की भी गलती है। अरे जो बेटा बेटी नाटै है कि मन्नै उड़ै ब्याह ना करवाणा और उसकी मर्जी के खिलाफ ब्याह करेंगे, तो फिर बेटा बेटी करे भी के गए? और आड़ै भी गलती है बेटा, या भी मेरी साची कही है, तेरा बाप तो ना मान्या, मन्नै तो कही थी। इब मान गया न सुथरी ढाल तै। हाँ, इब मान गया। भुगतो, हाँ। भुगतो माँ। और बार बार कहती रही, फिर उस माणस नै मेरी सुणी नहीं। इब सुण ली, इब तो उजड़ गए होंगे दोनों बलते हैं। हो जाओ खुश, बांट आओ मंदिर में जाके प्रसाद। मैं भी मर जाऊंगा गोली गाली खा के। ना बेटा, मरना नहीं है, फिर म्हारा कलंक जरूर लाग गया। जब तू भी ऐसा काम कर गया तो मैं कित मरूंगी, जीमते मर गई मैं तो। हेलो। हेलो। मैं न्यू कहूँ थी, मैं सब कुछ छोड़ छाड़ के आ गई हूँ। हर जगह तै, हर तरीके तै रिश्ते खत्म कर दिए मैंने, अपने माँ बाप तै, अपने सासरिया तै। इब तू कित है, मन्नै नू बता दे जल्दी, आपां ब्याह कर ल्यावां और ढंग तै रहांगे। तेरा दिमाग चल रहा है? के छोड़ आई तू? सासरा छोड़ आई, पीर छोड़ आई, मन्नै कुछ ना चाहिए, मन्नै सिर्फ तू चाहिए। अच्छा, इब तू उड़ै ब्याह करके चली गई, अरे फिर तू न्यू कहवै है कि मैं सब कुछ तेरे खातर छोड़ आई। अरे इतने दिन हो गए, जिब की कित सो री थी तू? तो मेरा तो उसके साथ कोई रिश्ता था ही नहीं। मेरी बात सुन, मेरे घर क्यां नै कर दिया मेरा रिश्ता तय। अरे मेरे धोरै फोन करने की जरूरत नहीं है, मैं वो नंबर ही चेंज करूँ और तेरा नंबर ब्लॉक ले। किसी बात करण लाग रहा तू? मैं कित जाऊंगी, तेरा बेरा, उनने मैं घर तै काढ दी, वे मन्नै ना अपणाओ दोबारा। इतने दिन हो गए, मेरा पागल बना रही थी तू, आगी समझ? तेरी कसम, मेरा उससे कोई रिश्ता नहीं था, मैं उस घर में बिल्कुल सेफ थी। अरे जित ब्याह करके चले गई, ओड़ै कोई रिश्ता नहीं था। 6 महीने हो लिए, न्यू कह कोई रिश्ता नहीं था। अरे इसी होती 5-10 दिन में अपना झोला ठा कै आंदी। पर मैंने पहले दिन उससे बता दी थी या बात कि मैं किसी और से प्यार करूँ। चल ठीक सै, मेरा दिमाग खराब ना कर, मेरा रिश्ता हो लिया है और मैं अपने माँ बाप के कहे मैं चलूँगा। Hello, hello, phone switch off. अपने माँ बाप की आंख्यां में आंसू देके कदे कोई औलाद खुश नहीं रह सकती। वही मेरी गैल हो गया। मन्नै अपना बाप रुआया ना, तो मैं भी जिंदगी भर रोऊंगी। कित जाऊं मैं, कोई सहारा कोनी मन्नै। इब तो मरना ही ठीक है, कोई कोना तेरा।